मैं भगलुआ कवि आप लोग को मैं LIC पर एक कविता प्रस्तुत कर रहा हूँ, तो सुने। हम LIC के दलाल हियो, हम LIC के दलाल हियो, घरे घरे घूमा हियो। हम LIC के दलाल हियो, घरे घरे घूमा हियो। मैच्योरिटी मिले के हो 1 लाख, वहाँ 5 लाख बतावा हियो। लेट फाइन कोई कहिनो न दे हो, सब घरे से लगावा हियो। हम LIC के दलाल हियो, घरे घरे घूमा हियो। कभी कभी कमीशन देख के बड़ी पछतावा हियो, कभी कभी कमीशन देख के बड़ी पछतावा हियो। बीमा लागी सबके बड़ी तेल लगावा हियो, बीमा लागी सबके बड़ी तेल लगावा हियो। तब जाके तैयार होवा हो, तब जाके तैयार होवा हो। ऊपर से सब कमीशन छोड़े के आवा हियो, ऊपर से सब कमीशन छोड़ के आवा हियो। हम LIC के दलाल हियो, घरे घरे घूमा हियो। दिन भर बीमा लागी फोन से बतिया हियो, दिन भर बीमा लागी फोन से बतिया हियो। खाए पिए के भी ठीक न रहो, भोर ही निकल जा हियो। दिन भर बीमा लागी फोन से बतिया हियो, खाए पिए के भी ठीक न रहो, भोर ही निकल जा हियो। मेहरारू के शक होवा हो, मेहरारू के शक होवा हो, इतना केकरा से बतिया हा। भोर ही बिना खैले निकल जा हा, कोई जरूर हवा जेकरा भीर जा हा। कभी कभी तो रुस जा हो, बिना खैले भी सुत जा हो। फिर बड़ी समझावा हियो, कैसू मनावा हियो। कभी कभी गुस्सा में रहा हो, समझावे जा हियो, दो चार छोलनी पिटा हियो। हम LIC के दलाल हियो, घरे घरे घूमा हियो। हमर do साहेब अलगे गरमा हथुन, हमर do साहेब अलगे गरमा हथुन। कितना बीमा लैला हे रोज चिल्ला हथुन, कितना बीमा लैला हे रोज चिल्ला हथुन। Do साहेब के डर से पार्टी से खाली साइन करावा हियो, आधा से ज़्यादा पैसा घरे से लगावा हियो। बाद में पार्टी पैसा न दे हो, बाद में पार्टी पैसा न दे हो, तब बड़ी पछतावा हियो। गोबर में अपन घी सुखावा हियो। हम LIC के दलाल हियो, घरे घरे जा हियो। कभी कभी तो do साहेब प्राइज निकाल के लइकन नियत फुसला दे हथुन। प्राइज के फेरा में अपन पैसा पार्टी के बीमा में लगा दे हथुन। कितना कहियो, कभी कभी तो एक बीमा पर एक साबुन दे के फुसला दे हथुन। कितना कहियो, कभी कभी तो एक बीमा पर एक साबुन दे के फुसला दे हथुन। हम एक नंबर कुटना हियो, जेकर बीमा कर हियो ओकर गोतनी के चुपके से बतावा हियो। गोतनिया बीमा करेलको हे, तुहू करा ला, बड़ी समझावा हियो। कहीं कहीं तो गोतनी में मारा पीटी करा दे हियो, काहे कि हम LIC दलाल हियो, घरे घरे घूमा हियो। अगर कोई पार्टी मर जाहो तब बड़ी परेशानी सह हियो, अगर कोई पार्टी मर जाहो तब बड़ी परेशानी सह हियो। कभी ई टेबुल त कभी ऊ टेबुल पर घूमित रहा हियो। कोई न कोई नुक्सा निकाल के हमरा घुमा दिल जाहो, कोई न कोई नुक्सा निकाल के हमरा घुमा दिल जाहो। अंत में थक हार के कोई दलाल के धरा हियो, तब जाके काम हो जाहो। हमरा घरे जाते जाते पार्टी के खाता में पैसा चल जाहो। फिर सोचा हियो, हाय रे जमाना, बिना घूस के कोई ना हो ठिकाना, बिना घूस के कहूँ न हो ठिकाना। हाय रे किस्मत काहेला MA BA कैलियो हल, हाय रे किस्मत काहेला MA BA कैलियो हल। घरे घरे लद दही लद दही करेला, घरे घरे लद दही लद दही करेला जन्म लियो हल। नींद ना आवो रात रात भर जाग के यही सोचा हियो। हम LIC के दलाल हियो, घरे घरे जा हियो। धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें। मैं पुनः आपके लिए LIC पर इसी तरह के कविता लाता रहूँगा। धन्यवाद। Yeah.